कि तार बियाह भइल बा। हां जी हमरा उससे दुख नहीं थे ना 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 ऐसे कि तहार बन गइल तो हमरो बिगड़ी ना कबो ना लइका कहता का कहता हो मोबाइल में रहे ससुर से जब आई बोलनुआ अरे घूंघट के पट खोली तो कुछ हमरा से पूछो कि डायरेक्ट कह बोली पूछा आहा वाह जी वाह बोली एक का हो अब तो हमार बियाह हो गइल बा। हम दूसरे के पत्नी हो गइल बानी। अच्छा हाय मांग में सिंदूर जब पड़ गइल त है शरीर दूसरे के हो गइल। हाँ जी तो ये बताओ का हो? कि तू अब काहे हमरा के देख इतना जरूरत है? हम जरूरत नहीं कि हम खुश बनी सपना देखते हैं सही बात अब हमारो नंबर लाग गई ससुर से जब आई बोलनुआ अरे घूंघट के पट खोली अरे बोली मीठा बोली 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 मीठा बोली बोली मीठा बोली बोली ससुर से जब आई बोलनुआ घूंघट के पट खोली अरे बोली मीठा बोली बोली अरे बोली मीठा बोली बोली अरे बोली हाय हम खुश बानी के तहर पियावा मिली तो एक काम करिए प्रेमले शर्मा का हो प्रेम से खियाई मिठाई को चमेल हो दावत के बाद अपन शुरू करी खेल हो दावत के बाद अपन शुरू करी खेल हो अपने हाथ खोल के रखी फरक चोली अरे बोली मीठ बोली बोली अरे बोली मीठ बोली बोली और का दिया बुता दी छोटे बाबा हाँ तोर बोलो हम जानो तनी की का कर दिया बुता दी लगा दी गाड़ी पर चढ़ी तो लौके लगी गाड़ी पर चढ़
सुना देते हैं साउंड वाले भाई बाड़ों के ने राजा जी